जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप मन के स्वागत है मोर यूट्यूब चैनल में संगवारी हो। तो चलो देखथन कहाँ जाथन, का करथन, वो आप मन ला पूरा मोर ब्लॉग के माध्यम से देखे बर मिलही संगवारी हो। तो फिलहाल तो अभी हमन जाथन बल्लू जी के साथ में कहीं जाथन, ठीक है। अब का बोलथे, रास्ता में एकर बुआ ला भी पिकअप करबो, मतलब बैठाबो संगवारी हो, काबर कि वो भी जाही हमन के साथ में। तो चलो चलथन, अभी रास्ता में हन, हमन रिंग रोड पहुँच गए हन, कुशालपुर के रिंग रोड, रिंग रोड नंबर 1 संगवारी हो। ये देखो, ये गाड़ी ला देख के जान करे हो, की करे। अउ ए पार रिंग रोड कुशालपुर, ए पार, अउ ए पार हवे कुशालपुर, ओ पार चंगोरा भाटा, ए पार कुशालपुर। अभी हमन जात हवन कुशालपुर। नोनी आत होही रेंगत रेंगत है। ए साइड होही कुछ, मैं उतना नहीं जानो। हैं? हाँ, उधर जाने नगनिया जी। वाह, ओ जगह ले जाथे ना, ए जगह थोड़ी ना जाथे। तो देखो तिरंगा चौक, वे में ले जाबो हमन अंदर। का होवत हे जगह, भीड़ भाड़ हो गए। अंदर नहीं, चलो। देखो, देखो, वाह, के रेंगत रेंगत। ओ मेरन कोई खतम खतम हो गे का? हो गे होही। हाय, देखो, भांची हाय बोलत हे ना निन्नी। आ जाओ, आ जाओ। ये, वाह। ले बाप, कोई थी भाई। कीड़ा कैसे निकाल? ये सब निकला। हाय बोल दे निन्नी, हाय। हाँ, हमर ब्लॉग में ना ज्यादा नहीं आए संगवारी हो, बहुत कम आथे, ए दे जात। अभी जात हे। इसे दे दे मम्मा, ऐसा कर दे बेटू, कर दे, इसको दे दे। हाँ, वाह, मेरा बच्चा। और यहाँ से हमन पहुँच गेन, देखो साफ सफाई चलत हे। अच्छा। घर पे जाओ। अरे देखो संगवारी हो, डंगनिया रायपुर। अब ये यहाँ रथे, हमन फाइनली पहुँच गए जहाँ रहिसे। आ देखो टाइट चिन्हारी, ये हरे हमर संगवारी हो, तो ये हरे हमर नंदोई भाई मन के, मतलब कि दुकान हवे। तो सब अंदर चले गे। वाह। दिल अपने पेंटिंग करे का ए दे। अरे वाह। हाँ, हाँ। का बोलथे का नाम? ढोलकर गणेश। बाहर में रथे की जगह रथे। ये बैठ गए हैं। चलो, चलो, चलो। अंदर कुछ ऐसे। एला भी खुद ही ड्राइंग करे। एला, हाँ, करे। एला कोई दूसरा करे? ये देखो संगवारी हो, कई जबरदस्त। पहली छोटे हो गई। नहीं, वही छोड़ेगा। ए आईना तीर तिलक ये कर पापा करे। मस्त संगवारी हो, कई हवय। आप मन ला भी अगर बनवाना होही तो आ सकत हव। संगवारी हो, तो ये हरे हमर नोनिया के हस्बैंड जो बनाही टैटू संगवारी हो, तो नंदोई भाई कहे जाए तो मोर से बड़े ना, मैं कुछ नहीं कहूँ, भाई भाई करके मैं भैया बोल देता हूँ, मोला अच्छा लगथे संगवारी हो, मतलब इसने हंस। देखो एकर मन के मस्ती। चलो चलो और एक बार और। चलो 1 2 3। चलो बाबू, चलो चलो चलो। संगवारी हो, तो ये जगह ना टैटू बनाए के काम स्टार्ट हो चुके हे। बल्लू के जे जगह बनवाही ना, वो जगह ला क्लीन करत हवे, मतलब वहाँ के बाल ला हटात संगवारी हो। यहाँ पास ये वाले भैया भी, मतलब कि हमर जो प्रशांत भैया है, वो ना पार्टनर हरे, तो दोनों झन मिल के बनाथे संगवारी हो। कस्टमर जैसे कि आथे तो वो भी बनाथे, ये भी बनाथे, तो अपन कस्टमर के बनाथे, अउ ये अपन कस्टमर के बनाथे। तो हमन ना फाइनली बाबू के वो वाला फोटो सेलेक्ट करेन संगवारी हो। बहुत बहुत खोजे के बाद एला बनाओ, एला बनाबो कि ओला बनवाबो, इसी टाइप में खोज खोज के, खोज खोज के एक ठो ला फाइनल करेन। तो ये वाला अच्छा लगिस ओला भी, तो एला बनाहूँ, इसे करके एला बनात हे संगवारी हो। तो मस्त बढ़िया देखो, ये दे मस्त है ना, अपनी कटिंग वटिंग सब कर रहे हवे। तो यहाँ पे कुछ जेल वेल लगा के ना बनाए के तैयारी चालू करत हे संगवारी हो। अब अगर आप मन ला भी बनवाना होही तो मस्त बढ़िया आ जाहू नगनिया चौक रायपुर। ठीक है संगवारी हो, और मैं ह ना एमा अपन ओरिजिनल वॉइस ला एकर सेती नहीं डालत हूँ संगवारी हो, काबर कि ओती ना साइड में कई म्यूजिक चलत हेवय, और ऊपर से ना वीडियो में कॉपीराइट आ जाही संगवारी हो, तेकर नाम से इतना रिस्क नहीं लेव मैं ह, तेकर सेती ऐसने ना अपन डालत हूँ बोल के। ठीक है संगवारी हो, तो आप मन ह मस्त बढ़िया कंटिन्यू ब्लॉग में बने रहो और आनंद लो वीडियो के, मतलब कि कैसे बनाथे, का करथे, तेला देखबो। हमरो फर्स्ट बार हरे, कैसे बनाही, का करही, तेला देखबो हमू ह संगवारी हो। तो वीडियो के माध्यम से आप मन भी देखो और आनंद लो संगवारी हो। तो चलो बने रहो ब्लॉग में आप मन ह। संगवारी हो, तो वीडियो में देखो कि बनात रहिस हवय, अभी ना आधा बन चुके हवय। देखो मस्त बढ़िया, बेचारा नहाए खाए नहीं हमर मन के सेती आज, मतलब कि हमन के बजे के आहन, 11 बजे के आहन संगवारी हो। तो बहुत लेट से बनत हवय एकदम से, ओमन भी मशीन ला नहीं चला सके, ना सामने वाला भी नहीं चलवा सके। अउ ना ओरिजिनल वॉइस में इतना अच्छा अच्छा बात करे हन सब, एकदम म्यूजिक के कारण गए हो गए संगवारी हो, तो अच्छा नहीं लगत है। का है, ओरिजिनल वॉइस के अलग ही बात रथे, ठीक है ना। तो देखो ये दे मस्त बढ़िया बनात हे। अब बल्लू ल पूछत रहे हों, काबर कि एकदम शौक से गोदवात हे, वो देखो सूजी ल घलक डर्राथे। तो एक हिसाब से इतना बड़ ला बनवात हे, तेला सोचत रहे हमन, ओकरे बारे में बातचीत चलत रही संगवारी हो। तो अभी तो धीरे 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 बनात हे मस्त बढ़िया, और धीरे से ही बनाही संगवारी हो एला। तो चलो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो अउ आनंद लो संगवारी हो ब्लॉग के। साइड में बनात रहिस ना भैया, तेल ला देखो क्या जबरदस्त दिखत रहिस यार, एकदम तबाही, मजा आ गया उसे देख के ही दिल खुश हो गए। और ना हस्बैंड वाइफ दोनों के नाम लिख पाए हे संगवारी हो, जो कि बहुत ही प्यारा लगत रहिस हे। दोनों झन ना एक साथ बैठे रहिस ना बनाए बर, ए हा भी प्रशांत भी और वो भी हा, का बोलथे, दोनों झन के ना एकदम सेम टाइम में बनिस, सेम टाइम में। फिर बाबू के नाम भी लिखवाइस लास्ट में संगवारी हो, देखो रे, ईशान करके। और ओती वो बेचारा ह भी, और एमन दोनों झन दरदम करत रहिस हे, बड़ पिरात हे कहिके। तो देखना है, मस्त बढ़िया फाइनल बनिस हे। तो फिर ओदे कहीं कुछ ला डाला हे, ठीक है। तो फिर मैं आप मन ला फाइनल लुक दिखाहूँ कि कैसे दिखत हे तेला। जब तक के लिए आप मन ह मस्त बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, तो देखो कुछ फाइनल लुक, ये जबरदस्त, एक नंबर, वाह, एकदम सेम टू सेम बने हे संगवारी हो। देखो, अब मस्त लगत हे, एकदम जबरदस्त, एक कन भी फर्क नहीं है। बाबू ये जो टैटू बनाए ना, तेमा संगवारी हो। और ये देखो, मस्त बढ़िया होए के बाद, टैटू वैटू बने के बाद कुछ कुछ लगात हे ओमा। फिर ना ओमा थोड़ा से टेप वेप लगाही, टिश्यू पेपर करके। संगवारी, तो आप मन बनाना होही तो भैया के नंबर में संपर्क करके आप मन आ सकथो बनवाए बर। संगवारी हो, फाइनली हमर बल्लू के हाथ में बन चुके हे वह टैटू, हमर बाबू बेटू के। लगी तो जरूर पक्का बनवाए बर आहू, मैं नंबर स्क्रीन में दे दूँ संगवारी हो। तो चलो चलथन, टैटू तो बन के अब घर के लिए निकलथन संगवारी हो। संगवारी हो, फाइनली हमन घर पहुँच गए ना जी बल्लू। कई गरमात रही संगवारी हो। के बजे गे रहेन पागल हमन? 11 बजे गे रहेन संगवारी हो, 11 बजे गे, 12, 1, 2, 3, 3:30 हो गए होही ना जी, 4-5 घंटा लगी संगवारी हो। तो चलो दिखाऊँ आप मन ला मस्त बढ़िया से। अभी एला बांध दे हवे, एदे ज्यादा टाइम में नहीं रखे ल बोले हे, काबर कि थोड़ा थोड़ा ब्लड आत रहिस ना, तेकर नाम से ना जी। तो निकालबे का जी अभी? हाँ, निकाल। हैं? तो संगवारी हो, ये दे अब 10-20 मिनट बाद निकाल दे, 20 मिनट बाद निकालें तो देखो हल्का से ना ब्लड आ गे रहिस संगवारी हो, पूरा टैटू जितना बनवा उतना में। तो मस्त बढ़िया, आप मन ला अगर अच्छा लगी तो लाइक शेयर और मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर, कमेंट करे बर झन भुलाओ संगवारी हो। तो देखो ये दे बाबू कुछ टैटू बनवाइस, ओकर फाइनल लुक कुछ इस तरीका से हवे संगवारी हो। इतना जबरदस्त है ना, एक नंबर। और आप मन ला भी अगर बनवाना होही तो प्लीज संपर्क करो, मैं नंबर डाल दूँ ओमा। ठीक है संगवारी हो, तो मिलथन अब नेक्स्ट ब्लॉग में नया दिन और नया दिनचर्या के साथ। जब तक के बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।